अच्छा, कौन कौन रंगदारी गाना गोल में तनी वो रंगदारी गाना तनी सुना दी तो दर्शक के। एगो गाना हमारे गोपालगंज जिला में माननीय हमने के विधायक बने अमरेंद्र कुमार पांडे जी, गोपालगंज वहाँ का शान है। तो वहाँ पे वो गाना हम गलर नहीं है, वो गाना आज भी ट्रेंडिंग में चलता है। हवा रंगदार तू करेलो रंगदारी, पिस्टल लेके घूमेलो करेलो बरियारी, हल्ला गुल्ला करो बवाल होई भारी, आइल बानी साटा पे न करो मारा मारी। तो लइकवा कहता गोपालगंज में घर बा तो कौना बात के डर बा, नया गांव तुलसिया पप्पू पांडे जी के घर बा। ये गाना पूरा वायरल हो रहा बा। आ एगो और गाना उपलक्ष्य में एगो नेक्स्ट गौनी है, वो गाना वायरल हो गइल बा। का नाम है गाना के? बहुत अच्छा गाना बाटे। एगो गाना जो वायरल भइल बा, गोपालगंज में भइले जेकर जन्म हुआ, एल्बम के नाम है। आ ये गाना चारों ओर वायरल होता। जितना लोग ये वायरल करते हैं गाना के, सबके दिल से धन्यवाद बा। आशीर्वाद देता नहीं तो और अच्छा करे के, मेहनत करे के उम्मीद जगता। अच्छा गाना के एक दो लाइन सुनाए तनी, अगर ना सुन ले तो जाके यूट्यूब पर जरूर सुने। गाना है बा, गोपालगंज में भइले जेकर जनमवा, सुन ले हो खबर सतीश पांडे जी के नामवा, शेर बिहार को है जमानवा, सुन ले हो खबर पप्पू पांडे जी के नामवा। बहुत अच्छा गाना भाई। इतना बढ़िया बढ़िया गाना गा रहे हैं पप्पू पांडे जी के बारे में, सतीश बाबा जी के बारे में, तो कोई सपोर्ट मिलता है? सपोर्ट कहे नहीं, बहुत सपोर्ट। अब परसों हम गए रही तो बहुत सम्मान भवे, और बहुत सम्मान से वहाँ के सब परिवार चाहे जे भी जनता बा जिला में पूरा लोग सम्मान के नजरिया से देखेला। एगो हमनी के ऐसे सपोर्ट करने जिला सबके प्यारा हो जी, एक तो जिला पे हो जाता, और दूसरा क्या कीजिए हमनी के जो के एगो शान बानी, हमनी के गरीब मजदूर जे भी गरीब लोग बा ओजा हजारों लोग जाला, सबके समस्या का समाधान होला, सबके समस्या के समाधान होला। गरीब अमीर जे भी जाए, जे भी लोग जाला वो के वजह से हमने देखा तरी से कि हाँ कुछ अलग वहाँ के आदमी बानी, अलग कुछ करता नहीं, तो वो से हमने के सम्मान में गीत गावल बा, सम्मान में लोग पूरा सम्मान दे रहल बा। बड़ा अच्छा लगल सुन के। यहाँ के जो गीत गईनी है बढ़िया बढ़िया गाना गई। हमरो से कुछ सवाल पूछे, पहले सवाल पूछे से पहले एगो हमारे एगो चुनावी गाना आइल बा, तो हम चाहे कि जे मीडिया सोशल मीडिया पर तय करना करे चाहिए, लेकिन हम सोचते दू लाइन गाए के रहुआ चैनल के माध्यम से। बहुत अच्छा गाना बटे, और ये करे के हम काल रिलीज करते नहीं गाना के, तो हम चाहे कि जो सब सुनी। गाना अच्छा बा, गोपालगंज जिला पे बा। तो गाना है बा, जन जन के नेता बिहार के बेटा, दुखिया गरीब अमीर के चहेता, इनकर फैन जरी से जवार होला, पप्पू पांडे जी के सोझा कोई ना खड़े होला, विधायक जी के सोझा कोई ना खड़े होला। अंतरा बा, अंतरो सुनाए तनी। सुना दे। समझ से पहले बुझल बा जरूरी, यहाँ के रिकॉर्ड के हुआरी न तुरी, समझ से पहले बुझल बा जरूरी, यहाँ के रिकॉर्ड के हुआरी न तुरी, समाज सेवा के नासा सवार होला, पप्पू पांडे जी के सोझा कोई ना खड़े होला, विधायक जी के सोझा कोई ना खड़े होला। यहाँ के जो गाना गईनी एकदम बहुत माने बढ़िया गनी, सटीक गनी। यहाँ के सही कहनी है कि पप्पू पांडे जी जो विधायक बनी, बहुत ही अच्छा विधायक है। बहुत लोगों के सेवा करनी, और जनता के बेटा है, वहाँ के गरीब के एकदम भगवान है। वहाँ के हरदम वहाँ के दरवाजे पे केहू भी जाला तो खाली ना आवेला, खाली हाथ ना आवेला। वहाँ के कुछ हाईकोर्ट के अलावा भी लोग जाला दूसरा जिला अथी के विधानसभा के, तो कौन समस्या बा तो सबके समाधान करी ले। हालांकि वहाँ के वो विधायकी एरिया में नहीं वाला तबो करी ले। ई तो बात हम मानत नहीं। ई माने ई छवि माने इतना अच्छा बाटे, तो वही से कहल बा पप्पू पांडे जी के सोझा क्यों ना खड़ होला ना होई, आई हो जाई। वीडियो अच्छा लगल तो वीडियो को लाइक करी, शेयर करी, कमेंट करी। तब तक के लिए जय बिहार, जय हिंद।